मैं लोरिक। लोरिक चंदा। हमर महतारी भाखा छत्तीसगढ़ी के आप मन के अपन चैनल जय जोहार टीवी के विशेष कार्यक्रम म आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार। संगवारी हो, आज हमर चैनल म आए हवे लोरिक अउ चंदा। भाई, लोरिक चंदा ला देख के, गुन के आप मन सोचव मत, मोर कहना है पिक्चर से, जेन फिल्म हा 29 नवंबर के हमर छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर म लगइया है, अउ वो पिक्चर के स्टार कास्ट लोरिक गुलशन साहू अउ चंदा कुंती मंडरिया हमर ये कार्यक्रम म आए हे। तो आप जम्मो के हृदय ले अभिनंदन है। अउ अवइया जेन पिक्चर है लोरिक चंदा, जेन हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध लोक गाथा के ऊपर बने हावे, प्रेम चंद्राकर कृत लोरिक चंदा, ओकर आप मन ला अग्रिम शुभकामनाएं, बधाई है, आप दोनों के स्वागत है। धन्यवाद सर। गुलशन, जी। लोरिक के जोन किरदार निभाएस, जी। वो किरदार आप करा कैसे आइस? सर, एकर सबसे पहला श्रेय तो चंदा ला जाथे कि एकरे एक अप्रोच रहिस, एकरे थ्रू रहिस हे कि मोला दाऊ जी से बात करे के मौका मिलिस हे, अउ यही बताइस हे कि दाऊ जी एक फिल्म के प्लानिंग करत हे, अउ आप अगर फिल्म करत हो त दाऊ जी से एक बार बात कर लो करके। तो सर से बात करे हव, अउ फिर सर ह कुछ ऑडिशन लिस हे, अउ कुछ हमन बातचीत करेन, अउ सर ला मोर शायद लुक पसंद आ गे, तो मौका मिल गे सर। तो ये रकम ले कहन कि जेन चंदा हे, वो लोरिक ला फेसबुक में पसंद कर डरिस। चल, ठीक है। तो कुंती, ये पिक्चर कैसे आइस तोर पास? सेम प्रश्न मैं दोहरावत हूँ, ओकर बाद आगू बात करूँ। कैसे आइस, मोला सर जी अचानक बोलिस आके, तोला एक फिल्म करना है करके। तो बोले, "सर, कौन सी फिल्म?" तो बोलते, "लोरिक चंदा में लीड रोल करना है, चंदा के।" मैं बोले, बहुत डर गे रहे मैं, वो चीज़, काबर कि पहली बार हरे वो चीज़ है। तो बोले, "सर, मैं नहीं कर सकूँ।" तो ये चीज़ ला मन प्रोग्राम में करथन। तो सर बोलिस, "ते प्रोग्राम में जब कर डरथस, तो एमा काबर नहीं कर सकबे?" करके। मैं बोले, "सर ला मैं कोशिश करूँ सर।" तो फिर करे हो। अब हाँ, ओकर बाद में जैसे एफबी में रहे हवो, लगिस कि लोरिक के लायक गुलशन हवय? हाँ, पहली बार देखे हो ना एला, तो लगिस कोनो नहीं, एक झन लड़का भी बोले रहिस सर हा, तो शायद वो कुछ चीज़ में बिजी रहिस त नहीं आ सकिस। लेकिन अचानक से जब मैं एफबी खोले हो ना, तो एकर फोटो दिखिस। तो मैं तुरंत फ्रेंड रिक्वेस्ट भेजे, ओकर बाद में पूछे कि सर, आप फिल्म वगैरह करते हो क्या, एल्बम वगैरह करते हो? तो बोले, "हाँ, करता हूँ" करके। तो मैं सर के तुरंत नंबर दे, प्रेम सर के, ओकर बाद ये बात करिस। फिर हो भी गए। तो ओकर बाद सर मोर फोन करके बताते कि आते कल, ओकर से बात बात भी हो गई करके। प्रेम चंद्राकर जी से आप संपर्क करे हो, आप ला बुलाइस, तो ऐसे का देखिस कि ऐसे कौन कौन प्रक्रिया से आप ला गुजरे ल पड़िस, ओकर बाद आप लोरिक के रूप में सेलेक्ट हो गए हो? सबसे पहली तो मैं ह जब सर से मिले हूँ, त एक्चुअली पहली बार ओकर से, सर से मिलना रहिस हे, त एक अंदर से जो डर रथे कि कोई एक बड़े दिग्गज हमारे फिल्म इंडस्ट्री के हवे, जेकर से मुलाकात होथे, तो एक डर रहिस हे। तो सर से मुलाकात होइस, सर बोलिस कि फोटो में देखे हूँ आपके, कुंती जी आपके सेंड करे रहिस हे, त ओकर जो मोला लोरिक के किरदार बर जो चाहिए, वो फेस, वो बॉडी पर्सनालिटी मोला बहुत तोर अंदर नजर आत हे। बस कोशिश अउ हे कि अउ अच्छा से ओला निखारना हे, अउ जो ओला चाहिए रहिस हे दाढ़ी, मूछ, जो सर के हिसाब से बढ़ाना पड़िस मोला, अउ बड़े-बड़े करे ल पड़ गे, बाल ला भी बड़े करे ल पड़ गे। तो सर पहली बोलिस कि मैं लुक मोला पसंद आथे, लेकिन मैं विदाउट ऑडिशन में कोई ला सेलेक्ट नहीं कर सकूँ। तो फिर नेक्स्ट डे मैं हा ऑडिशन दिलाए बर गया सर के पास। और फिर सर हा बोलिस कि ठीक है, डायलॉग डिलीवरी वाला ठीक ठाक है, तो ओके है फिर ऐसे करके। कतेक मेहनत करे हो आप ये किरदार बर? हाँ सर, वैसे तो मैं पहली अउ दो तीन फिल्म कर चुके रहे हैं, लेकिन दाऊ जी के पास आए के बाद एक अलग रथे टेंशन कि नहीं यार, ये हमर फिल्म के दिग्गज है, हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के दिग्गज है, ला किसी भी तरीके से जो ये चाहते हैं वो करके देना है। तो सर जैसे जैसे चाहिए रहिस आउटपुट, वैसे वैसे कोशिश करे हैं अपन तरफ से प्रैक्टिस करके, जो फ्री, मतलब जो एक फ्री स्टाइल रथे, वो फ्री स्टाइल ना करके, काबर कि ये ह एक लोक गाथा से हे, एकर साथ कोई छेड़छाड़ नहीं कर सकय। तो दाऊ जी ह बहुत अच्छा तरीका से जानत हे कि एला का करना हे, कैसे करना हे, तो वो जैसे बताए, वही हिसाब से, अब सर के हिसाब से ढलना पड़ सकत रहिस हे, तो ढले हन वैसने। कुंती, चंदा के किरदार निभाना आसान नहीं हे, बहुत चैलेंजिंग किरदार हे, जेमा चूंकि ये एक लव स्टोरी हे, एक प्रेम गाथा हे, समर्पित प्रेम गाथा हे, तो कौन कौन चुनौती के सामना करे पड़िस? मोला एक्चुअली मोर डायलॉग डिलीवरी ठीक रहिस हे, लेकिन ओला कैसे टाइप निभाना हे, वो चीज मोला समझ में नहीं आत रहिस हे। तो जैसे जैसे सर बतात जात रहिस हे, वही सेम गुलशन जो बोली। डिट्टो। हाँ। जैसे जैसे सर बतात जात रहिस कि एकर ऐसे करना हे, वैसे करना हे, तो फिर मैं करत गया। बस यही चीज रहिस, सब बाकी कुछ नहीं, बहुत। जेन अभी हमर छत्तीसगढ़ी में पिक्चर बनत हे, मैं अतका मान सकत हूँ, चूंकि प्रेम चंद्राकर जी के पिक्चर हे, तो एमा छत्तीसगढ़ी में विशेष काम होथे। हाँ। छत्तीसगढ़ी भाषा में, छत्तीसगढ़ी डायलॉग में विशेष काम होथे। तो वो डायलॉग ल करत समय कैसन ढंग से अनुभव होइस, कतक तैयारी करे हो? सर, जैसे कि हमन आजकल के बोलचाल के भाषा में हमन छत्तीसगढ़ी के साथ में कुछ हिंदी, कुछ इंग्लिश के शब्द मन इस्तेमाल कर लेथन। पर जो सर के स्क्रिप्ट के हिसाब से जो शब्द मन रहिस हे, वो बहुत ज्यादा ठेठ छत्तीसगढ़ी कह सकथन हमन कि बहुत ज्यादा। ठेठ। वही कारण ये मैं प्रश्न करे हूँ। तो बहुत ज्यादा ठेठ छत्तीसगढ़ी, जैसे कुछ कुछ शब्द रहिस हे, जैसे कि एक डायलॉग हे हमर मन जानन भी नहीं। कि "तै तो आकाश के चंदा, चंदा, अउ मैं भुइयां के ठिकरा।" ठिकरा। जेन ह चंदा ला देख तो सकथे, फेर छू नहीं सके। तो सर, मैं पहली शब्द ला समझ नहीं पाए, एक्चुअली ढिकरा होथे का, ठिकरा जो शब्द हे। मैं फिर सर ला क्वेश्चन पूछूं, "सर, ये एक्चुअली शब्द का हे?" तो सर बोलिस कि ठिकरा मतलब होथे जो पेड़ कटे हुए होथे, ओकर जो आखिरी अंश बचे रथे, ओला ठिकरा कथे, ऐसे करके। तब मैं वो चीज ला समझे। वैसे बहुत सारा शब्द रहिस हे जो फिल्म में इस्तेमाल करे हन हमन, जेला मैं पूछे हूँ सर से कि सर, एकर मतलब का होथे, ओकर मतलब का होथे। त ये बहुत अच्छा मोर बर एक्सपीरियंस रहिस हे कि ठेठ छत्तीसगढ़ी और छत्तीसगढ़ी के बारे में बहुत कुछ जाने ला मिलिस दाऊ जी के साथ काम करके। जाहिर बात हे कि अतक जोन कठिन बूता हे, चुनौतीपूर्ण बूता हे, एक बार में तो शॉट ओके नहीं होवय, रिटेक काफी होइस होही, वो थोड़ा से अनुभव शेयर कर देव। रिटेक तो ऐसे बहुत कमे होहे। रिहर्सल करे हो फिर, शूट में जाके पहले काफी रिहर्सल करे हो? वो डायलॉग मन ला हमन सर ज्यादातर कॉन्सेंट्रेट करन कि याद कर लन ओला, ताकि अब हमन मैक्सिमम हमन साथ में ही ट्रैवल करन, जब अब स्पॉट पे जावन त हमन पहली से ही ना, "सुन ना, एला कैसे बोलबे, तो बता।" पहली गाड़ी में बैठे बैठे हमन प्रैक्टिस कर लन, तो ओकर से थोड़ा सा आसानी हो जाए। सेट में जान त एती ओती मस्ती घलो करन ना, त सर के साथ बहुत डांट भी खान ओ चीज में कि तुमन ए चीज में ध्यान नहीं देत हो। एती ओती तुमन के बहुत ध्यान हे। ओवरऑल कहना चाहिए कि जेन लोरिक चंदा के जो स्क्रिप्ट हे, लोरिक चंदा में जब काम करे हो, कैसे फील होइस? सर, मोर बर तो ये छत्तीसगढ़ के जो लोकप्रिय लोक गाथा हे, जैसे कि पूरा देश भर में बहुत सारा प्रेम कथा हवय, जैसे कि हीर रांझा, लैला मजनू, त गर्व फील होथे कि एक लोक गाथा छत्तीसगढ़ के जेमा मैं हा वो किरदार ला निभाए हूँ। और अब वो सर बता नहीं सकत हूँ कि कितना खुश हूँ वो चीज ला करके, गौरवान्वित महसूस करत हूँ कि आने वाला समय में जो जनता हे, आने वाली पीढ़ी ला कम से कम एक देखे बर मिल जाही कि हमर लोक गाथा का रहिस हे, हमर वो कहानी का हे, वो चीज देखे ला मिल जाही। छत्तीसगढ़ के जेन जनता हे, वो हा लोरिक चंदा से अवगत हे, जेन जुन्ना लोगन हे। अभी वर्तमान पीढ़ी ला कतेक जाने ल मिलही ये फिल्म के माध्यम से? कुंती। पहली बात तो छत्तीसगढ़ी जाने ला मिलही आदमी मन ला फिल्म में, कि छत्तीसगढ़ी शब्द का होथे, बोली का होथे तेला। काबर कि अभी जो फिल्म में हवे ते मन में बहुत अकन कुछ भी कुछ भी शब्द रथे। अउ मतलब शब्द नहीं है। हाँ। शब्द नहीं है। अच्छा, लोकेशन कहाँ कहाँ ले यहाँ अभी? सर, मैक्सिमम हमन गरियाबंद। गरियाबंद एरिया। गरियाबंद से। गरियाबंद में करे हन। बागबाहरा। एक्चुअली बागबाहरा गे हन। और मतवारी, दीदी के गाँव, सर के घर, वहाँ भी करे। एक दो सेट हमन रायपुर में भी लगा रहे हैं। एमा बहुत अकन सुग्घर सुग्घर गीत भी बने यहाँ पे। हाँ, तो गीत के बारे में थोड़ा से फरिया के गोठियाते। एमा सबसे अच्छा गीत मोला लगथे, मतलब सबो अच्छा हे, लेकिन जो पहली नजर, पहली नजर मा जो ही गाना हे, गा नहीं सकों भैया मैं। नहीं, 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 बात नहीं। लेकिन हाँ, हाँ। वो गाना बहुत अच्छा लगथे फिल्म में। ये गाना ल कोन गाए हे? योगिता मड़रिया, मोर बहिनी। योगिता मड़रिया। हाँ जी। एमा विदुषी ममता चंद्राकर जी, जेन हमर छत्तीसगढ़ के बहुत बड़े लोक गायिका हे, पद्मश्री ममता चंद्राकर जी, ओमन भी गाना गाए हवे। जी, जी। तो ओकर गाना में काम करे के अनुभव कैसे रहिस? सर, तो का शब्द बोला जाए ओला? एकर तो एक्सपीरियंस हे। हाँ। काबर कि शुरू से 7 साल हो गए जुड़े हुए। 7 साल से जुड़े हुए हे, ओकर साथ में काम करत आत हे लोक कला मंच में। त मोर बर तो बहुत ज्यादा खुशी के बात रहिस हे कि मैं ह पद्मश्री हमर ममता दीदी के साथ में जो ओकर यूनिट से जुड़े हों, ओकर गाए हुए गाना में मैं एक्ट करे हों, तो बहुत ही अच्छा लगिस। प्रेम चंद्राकर जी जेन हे जाने माने निर्देशक हे अउ ऐतिहासिक काम करे में भरोसा रखथे। अउ छत्तीसगढ़ के लोक कला, छत्तीसगढ़ के जोन लोक विधा हे ओला लेके आगे चलत हावे। तो ओमन ह जेन रकम ले आप मन ला निर्देशित करिस, वो पहलू के बारे में थोड़ा बताओ कि कैसन अनुभव रहिस हे, का का चुनौती रहिस, का घबराहट रहिस, का डांट फटकार रहिस, बहुत अकन जिनिस हे। पहली तो सर हमन काम करे के जो रहे कि जब सर डायलॉग देवे ना, तो डर लग जाए कि कौन सा शब्द नवा आ जाही एमा, जेला समझे ल पड़ही अउ बोले ल पड़ही ऐसे करके। तो वो पहला डर रहा है। और जब सामने रहन तो मूड जो सबसे पहली सर के कहना रहिस हे कि मूड बनाओ। सबसे पहले मूड बनाओ। हमर मन के सबसे ज्यादा रहे, हमन अगर सेट पे पहुंचे मतलब मस्ती करना है। मस्ती। और दूसरे दिन तो सबसे पहले तो डांट पड़े ओकर वाले, तुम पहले सीरियस हो जाओ, उसके बाद काम करेंगे, ऐसा करके। फिल्म बहुत सीरियस है, तुमन सीरियसली लो फिल्म ला। तो शूट के दौरान तो यही सब चले, और जब पूरा एक्ट वगैरह हो जाए, ओकर बाद फिर मस्ती खुद सर हमर मन के साथ में करे। आखिरी पैकअप के समय मतलब मस्ती करना ही करना है, ऐसे करके। हमर फिल्म है ना भैया, पूरा मस्ती में ही निकले, ऐसे कबे त। काबर कि लास्ट जब शूट होइस ना, तो हमर कैमरामैन भैया, श्रीमंत भैया, ते बोलिस भी, फिल्म कैसे कैसे निकल गया, वो पता ही नहीं चला। पूरा मस्ती मजाक में ही निकला है। और सही बात है। कतेक दिन के शेड्यूल रहिस हवे? और कम से कम 2 महीना। नहीं, बीच में अपन कुछ गैप भी रहिस हे। तो वैसे अगर ओवरऑल देखा जाए तो 25 से 30 दिन के आसपास अपन कर। ऐसे कोई शूटिंग के दौरान ऐसे कोई यादगार पल हे जेला जब भी लोरिक चंदा के फिल्म के सुरता करबो, जब हम ये शूटिंग के सुरता करबो, तब रही? हमर में मास्टर आय रिहिस, डांस मास्टर ना। हाँ। वहाँ चेन्नई से आय रिहिस हे। तो इसने हमर गाना होत रहिस हे, तो वह जैसे जैसे एकदम एनर्जी, 60 ईयर के हो हा, लेकिन एकदम फुल एनर्जी रहे ओकर में। तो कैमरामैन रहिस पारस भैया, तो बाप रे, ओकर का बताऊं भैया। ओकर पीछू पीछू दौड़न हमन। हाँ, हाँ। मतलब एकर हो गया ना, पारस यहाँ पे हुआ, ये हो गया, चलो तुरंत। वो पूरा भागते भागत, पूरा हमर ना एक ठन गाना पूरा भागते ही भागत निकले हमर गाना। हाँ, हाँ, हाँ। सर के ऐसे बात रहिस कि वो 70 साल के रहिस हे, 70 साल के आसपास, 65। 65। 65 साल। हाँ। और उसने एनर्जी भी और एनर्जी ओकर इतना, बहुत। बोलने मतलब सराहनीय टाइप के, मतलब इतना बेहतरीन टाइप के कि मतलब हमन यहाँ कॉस्ट्यूम चेंज नहीं करे रहन, ओकर शॉट रेडी रह जाए, तुरंत पूरा, हाँ, हीरो रेडी, हीरोइन रेडी, जल्दी आओ, जल्दी आओ, ऐसे करे, मतलब लाइफ में मैं इतना जल्दी कपड़ा नहीं पहने हूँ जितना जल्दी मोला कॉस्ट्यूम पहनने पड़त खुद भैया, मैं खुद इतना जल्दी जल्दी करे हूँ ना वहाँ, मैं का बताऊँ। आज के आधुनिक समय के युवा हो आप, है ना? अउ वो पुराना समय के, जुन्ना बखत के जोन किरदार निभाना रहिस हे, जेन कॉस्ट्यूम रहिस हे, ओकर बारे में हमर दर्शक मन ला बताओ। कॉस्ट्यूम तो मोर वो लोधी साड़ी, उही रहिस हे, उही पहिनत रहेंव। खैर, लोधी साड़ी नहीं रहिस, जो रानी मन पहिनथे, ऐसे टाइप वाले साड़ी रहिस हे, लेकिन ओमा बहुत ज्यादा कठिनाई होइस मोला पहिने में, काबर मोर साथ कोई नहीं रहय, सिर्फ मैं अकेला करे हूँ चीज में। अउ बोले जाए तो कई झन हीरोइन मन के सब हेल्प वाले रहथे, लेकिन ये ऐसे हरे कि मैं खुद, हाँ, मैं खुद करे हूँ चीज मन ला। वैसे गहना पहनो, त ये वो आए ताए सब मैं खुद करे भैया एमा। आप बताओ अपन लुक के बारे में, आपके लुक के तैयारी आप कैसे करे हो? सबसे पहले तो सर बोले रहिस कि एकदम पुराना है, तो जो कपड़ा वगैरह के जो सेंस रहिथे, बहुत ज्यादा प्यारा रखना है और लगना चाहिए कि रियल ठेठवार, ठेठवार, हाँ, गहिरा, रियल ठेठवार, गहिरा आदमी हेवय जे है, मतलब ये फिल्म के जो किरदार है लोरिक, वो है हरे ऐसे करके। तो पुराना जो जैसे टाइप के कपड़ा जो पहले हमर, जेमा बटन के इस्तेमाल नहीं होय, बांधे वाला जो सलूखा रहय, धोती रहय, वो पहनना रहय। और सबसे बड़े ओकर पहचान रहय। बिना चप्पल के, पूरा फिल्म में बिना चप्पल के हे। सबसे बड़े ओकर रहिस हे पगड़ी। पगड़ी। जो पगड़ी बांध के खुमरी, खुमरी के साथ में वो लुक ला लाए के मतलब ये ऐसे लगे कि बस मैं फोटो खिंचात रहूं। अरे वाह। ये मतलब सिर्फ वही लुक पहने के रहिस हे। और जैसे कि पूरा फिल्म में खुमरी, बिना चप्पल के शूट करे हों, तो एक अलग एक्सपीरियंस रहिस हे फिल्म भर में। बहुत, बहुत, बिना कोई चप्पल के या कोई भंदई के पहन के मैं पूरा शूट करे हों। मैं देखों ना तो मोला दया घलो का बेचारा यार, बिना चप्पल के हे। और पूरा धूप भी है, इतना गर्मी। और पूरा पथरा पथरा वाले ना, वो गरियाबंद डहन जाबे तो उतने पूरा। तो ये टाइप से आप मन के अनुभव रहिस। जी। अउ पूरा जम्मो सिनेमा घर म लोरिक चंदा जेन जबरदस्त पिक्चर हे। जी। अउ येला लोगन मन लोक गाथा के रूप म जानत रहिस हे। लोक नाट्य मंच के माध्यम से एला देखत रहिस, सब फिल्म के माध्यम से देखही। का कहिहू आप मन दर्शक ला? सबो छत्तीसगढ़ के जनता से मोर हाथ जोड़ के निवेदन हे कि हमर फिल्म लोरिक चंदा ला 29 नवंबर के अपन नजदीकी सिनेमा घर में देखे बर जाव। आप सब ला बहुत ही सुंदर फिल्म देखे ला मिलही। फिल्म में आप ला पुराना जो समय रहिस हे, वो समय के रहन सहन, वो समय के आप मन ला वेशभूषा, कि किस प्रकार से हमर पूर्वज मन, मतलब जो रहिस हे, ते मन राहत रहिन हे, और ये लोक गाथा कैसे प्रचलित होइस, काबर होइस, कैसे एकर किरदार मन ह अपन जीवनी ला जिए हे, आप ला देखे ला मिलही। और बहुत ही सुंदर फिल्मांकन आप ला देखे ला मिलही। हमर सर के डायरेक्शन हे, दाऊ प्रेम चंद्राकर जी के, त जरूर देखे ला जाहू, और आप मन देख के जरूर खुश होहू, और अपन आशीर्वाद प्यार हमन ला यही दुहू, यही उम्मीद रखत हों मैं आप सबसे। कुंती, अच्छा, एक चीज मैं एमा अउ जोड़त हों, आप मन जोन हमर बहुत बड़े आर्टिस्ट हे, बहुत बड़े कलाकार हे, संजय बत्रा जी। हाँ जी। संजय बत्रा जी साथ भी एक बेहतरीन अनुभव रहे हावे। तो ओला जोड़ के हमर पब्लिक मन ला बताओ कि कौन ढंग से अनुभव रहिस अउ कतका मजा आही पिक्चर देखे म। संजय बत्रा जी तो वैसे बहुत पुराना कलाकार हरे, और ओकर संग अनुभव वैसे मैं बहुत कम बातचीत करों ओकर साथ में है, बत्रा जी के साथ, काबर कि ओकर से बात करे बर भी ना मोला डर लगे। तो सिर्फ हमर मन के मुलाकात ना सेट पे ही होतिस, बस प्रणाम उणाम करतेन, ओकर बाद फिर जो रहय हमर मन के, कौन से का करना है, कैसे करना है, बस वही बस रहय, बाकी अउ कुछ नहीं, ओकर से कोई बातचीत नहीं होय मोर। चलो, हमर दर्शक मन ला ये पिक्चर के बारे में का कहिहू आप मन? मैं बस कहीं नहीं कहंव। हाँ। 29 नवंबर के हमर फिल्म आथे लोरिक चंदा, ओला देखे बर आहू, अपन प्यार, मया, दुलार सब दू। बहुत बहुत धन्यवाद। संगवारी हो, छत्तीसगढ़ के बहुत बड़े डायरेक्टर श्री प्रेम चंद्राकर जी के निर्देशन में जोन लोरिक चंदा हे, छत्तीसगढ़ के जोन लोक गाथा हे, ओकर ऊपर जेन पिक्चर बने हे, ओला आप मन हा भरपूर मया देव, जेमा छत्तीसगढ़ी के जम्मो जगह आप मन ला दर्शन होही, छत्तीसगढ़ी भाषा के जोन सुग्घर सुग्घर प्रयोग हे, वो मा देखे ल मिलही। तो आप मन 29 नवंबर के जम्मो सिनेमा घर म ये जेन सुग्घर पिक्चर हे लोरिक चंदा, ओला जरूर देखव, यही आप मन ले निवेदन हे। अउ वो फिल्म के स्टार कास्ट लोरिक हमर बीच आइस, लोरिक हमर बीच आइस, अउ चंदा हमर बीच आइस। जी। तो दोनों गुलशन अउ कुंती, आप दोनों ला बहुत बहुत धन्यवाद कि आप मन हमर चैनल में आएव अउ अतक बढ़िया बात करेव। तो संगवारी हो, अइसने हमर मन के गोठ बात सरलगहा होवत रही। देखत रहव हमर जय जोहार चैनल ला। अब देव बिदा, आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार।